वही पसबार हो जाए। थोड़े देर ला हवा के छोड़ दी हम वही पसबार हो जाए। ए माई हो दे अपने सकतिया अकेले सीमा पार हो जाए। अरे तू रहे पीछे से भैया उठावा तेरे तू पति ना हुआ तू मत उठावा पता हवे आप सब में के कर आपके पति राम लेखा बड़े उठाइए जकर राम लेखा मिलल बड़े बाकी के रावण लेखा बाकी के लोग महिषासुर लेखा मिलल बड़े शंकर लेखा ता तो मतैले हो का आवत लेकिन आप लोग खातिर कहता नहीं। देखिए अगर हमनी प्रमोद भैया कहीं पूजा पाठ करे जाए ना हाँ जी तब 5 मिनट में जल ढार के निकल दे। सही बात टाइम मिली शंकर जी के देखने की निकल ली ढार के चाहे उनकर शिवलिंग पर गिरे चाहे नहीं गिर जाए और से मतलब नहीं कि मंदिर में आ गए यही काफी बा। सही बात लेकिन ये लोग जाई तो अपन पूरा भाव बांधी ससुरा के का हाल बा नैहर के का हाल बा ए चलते कहता नहीं कि पूजे धाम कहाँ गइलू। राजन भैया फास्ट में चले कि पूजे धाम कहाँ गइलू कि काशी बनारस नहइलू। अरे कि कवन बरत सखी कइलू मरद राम जी लेखा कइलू। कवन बरत सखी कइलू मरद राम जी लेखा कइलू। कवन बरत सखी कइलू मरद राम जी लेखा कइलू। अब बताई कवन ऐसन बरत कनी कि मरद राम जी लेखा पैनी केहू के मरद बा राम लेखा। अच्छा तोहनी बतावा केकर पत्नी सीता लेखा बाड़ी। झूठो के हाथ हिलावा तारा ये लोग माने खातिर तैयार नहीं ना ये लोग सब कहता कि हमार पति राम ना रावण हो। सही बात जेकर पति राम लेखा बाड़े हाथ उठा के बताइए केकर बाड़े हाथ उठाइए सब कोई। और कि पूजे धाम कहाँ कइलू कि काशी बनारस नहइलू। पूजे धाम कहाँ गइलू कि काशी बनारस नहइलू। पूजे धाम कहाँ गइलू कि काशी बनारस नहइलू। कवन बरत सखी कइलू मरद राम जी लेखा कइलू। देखो यही चलते हम कहीं भी कहीं ला कि लइकन लुआल होला ये लोग कबो तहर समर्थन ना लिए। देखी सीता जी अच्छा इसमें किसकी भाभी हैं तब बोलिए। और कि लक्ष्मण जैसन देवर कहा पैलू। लक्ष्मण जैसन देवर कहा पैलू। ये कौन मानता है कि मेरी भाभी सीता है हम उनके लक्ष्मण। आप लोग है ना देवर लक्ष्मण जैसन देवर कहाँ पैलू। कवनर फुलवा पमाई के लोभैलू। सच सच कहा कइलू कि ससुरा के दुलरी कहैलू। सच कहा कइलू कि ससुरा के दुलरी। आप लोग सही में एकदम कह जाला ना तो तू पति लेखा बाड़ू और ना सास के मानेलू। ठीक बा पति के ना मानेलू हम जानीला हाँ जी रोज झगड़ा झंझट होला। हाँ हाँ हमार शादी ना भइल है प्रमोद भैया पुरस्कार भेजनी है। हमार शादी ना भइल है लेकिन हमके अनुभव बात थोड़ा हम घर में देखिला चाचा चाची के माई बाबूजी के। आप लोग मानी के अपन सास के मानेला केहू ना। देखी शादी वाला आदमी आ गइले जय दी कोनो बात ना आपके भी पुतो हो आई
जल्दी आई सच सच कहा काका कहलू कि ससुरा के दुलारी कहलू सच सच कहा काका कहलू कि ससुरा के दुलारी कहलू कमर बरत सखी कहलू मदद राम जी लेखा पैलू भरत सखी कहलू मरद राम जी लेखा कवन भरत सखी कहलू मरद राम जी लिखा पैलू तू लोग कुछ ना बोलबा हम मजाक देख लेनी आयो देख लेनी हमारे एमपी चाचा हमारे प्रमोद भैया हाँ हाँ दुर्गा पूजा के शुभ अवसर पे इतना शांति से हाँ जी इतना बढ़िया कार्यक्रम आप लोग इतना स्थिर से बैठल बने लेकिन हमारे भाई भाई ये लोग तो हालत करिए दी ये लोग खातिर हमें को गाना गौले रही कि रंगदारी मिलल अच्छा सुने रील आप लोग का ज्यादा आता है उस गाना में लेकिन जब भी हमने जितना नौजवान बानी हाँ जी अगर बॉर्डर पे जरूरत पड़ी कि हमने के जाए पड़ी जाए नहीं आ जाके के बात कहो राजन भैया कि थोड़े देर लबा घाबा के छोड़ दी हम वही मसबान हो जाए थोड़े देर लबा घाबा के छोड़ दी हम वही मसबान हो जाए ए माई हो जे अपने सकतिया अकेले सीमा पार हो जाए कि विश्वास करा तू मैया उहे पार लगई है नैया विश्वास करा तू मैया उहे पार लगई है नैया Oh,
मैया सरकार न होई संकट हरनी संकट हरि मंगल करनी मंगल करी संकट हरनी संकट हरि अविनाश बाबू ससुराल हर उनके तरफ से बाका ये हमके दे दिए हमरा भी याद हो गई राउर ससुराल सबके याद बा हमरो याद हो गइल बा संकट हरनी संकट हरि राधा मिथुन भैया का मशरूम ले ले विपदा करनी विपदा हरि हमार प्रमोद भैया की तरफ से बहुत हरी है क्या बात है राजन भैया हमारे अदास कमजोर बा आज प्रदुमन परदेसी भैया चाहे रोशन भैया हाँ जी आज जहाँ भी बानी ये लोग नाम के खाली दो भाई बानी सही बात आई का बानी ही ब्रदर फ्रॉम अनदर मदर सही बात सिकंदर भैया का गलत कहता नहीं माता पिता हमारे सिकंदर भैया ये दोनों भाई हाँ जी आज जहाँ भी बानी उनमें सिकंदर भैया की बहुत बड़ा हाथ भाई एक तरफ से पूरा हाथ आशीर्वाद और प्यार बा संकट हरनी संकट हरि मंगल करनी मंगल करी पूर्व मंत्री हमारे मुन्ना चाचा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है ये आशीर्वाद है आप लोग के सिर पर माई सुख संपत्ति धन भरी माई सुख संपत्ति धन भरी आज हाँ जी ये हमारे चंदन भैया सीआरडी ओसे जाते टीम के कुबेर गोलू राजा भैया खातिर हमरा खातिर हमरा खातिर कुबेर भगवान कृष्ण मैं पैसा सीआरटी बाजार के हो पुलिस भैया मिथुन भैया बिकू टीम के कुबेर भगवान कुबेर भगवान धन वर्षा सही बात विपदा हरनी विपदा हरि संकट हरनी संकट हरि कहे में कहे कि हम छपरा जब राजन भैया बुलावे ले आने आई ले तो राजन भैया हमके संभारे ले घरे लेखा मुनेश्वर चाचा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आए रहे वाह माई सुख संपत्ति धन भरी माई सुख संपत्ति धन भरी
म्यूजिक पर पूजा खोलुई है पैया सरकार में जी को पूजा खोलुई है